ना। मेहनत ले बोए हवन, पानी पलोए हवन, रौंदन तैं झन मताबे ना। ए दे सांप वाला आयो तुंहर गाँव मा, नोनी बाबू देख ले आहू जी। ए दे सांप। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूं सनत कुंभकार और स्वागत है हमर ब्लॉग चैनल में। और अभी तो उतना अच्छा से ब्लॉग नहीं बना पात हूँ, काबर कि अभी गंवई चलत हे और पूरा उसनिंदा उसनिंदा टाइप के चलत हे। अभी 4-5 बजे उठ के जाए लगथे बइला वइला बेचे बर। तो अभी मोला लगत हे जोर से भूख, काबर कि अभी हमन ह गे रहेन गंवई, तिहाँ ले आ हन। तो पोहा बनात हे नोनी ह, ये दे देख सकथो पोहा, ये बनत हे अभी पोहा। अउ ओमे थोड़ा से चावल ला भी डाल दे हे, ताकि अउ अच्छा से बन सके। ये दे घर में अभी आहन, माव में आहन। संगवारी हो, हमर बहुत बड़े सौभाग्य है। अतना बड़े नहीं, अतना बड़े छोटे हो जाही, थोड़ा से अउ बड़े, बहुत बड़े सौभाग्य के बात है। हमर घर ए जहुरिया तोर प्रीतिया वाला जो गाना लिखे है अउ गाए है दामेंद्र देवदास, अउ सबसे वायरल गीत है बेंदरा रे, ओकर गायक हमर घर पधार चुके हैं। ये दे आ गे अउ मोला बर्थडे विश करत रहिस हे, काबर कि आज मोर Happy birthday to you। गोरी तोर जन्मदिन ला मैं कइसे भूलूं। त एकर कहाँ गोरी है, गोरा है? अरे नहीं, बिलवा है, बिलवा। हम दोनों बिलवा हन भाई। हाँ। त आज मोर बर्थडे हरे, ते कारण से बर्थडे विश करे बर आहे। का बर्थडे विश भैया, ये ह हमरेच गांव ज्यादा आथे ना, ये ह हमरेच पारा में ज्यादा रथे। त पीछे ज्यादा बहुत संगवारी हो, कहाँ हाँ। हम खाए पिए फुल मिलथे। हाँ, खाए पिए ला? सही जी, पिए ला नहीं, खाए ला। तो मोर बर लाबे न जी। ये दे तो बर्थडे विश करे ला है, अब मैं ये घर में हाबो, महूँ आ गया हूँ घर में, पहले नहीं रहा हूँ। अभी बहू नहीं है तो हाँ। थोड़ा से वो नहीं है तो एक जन बनात हो, का करबे संगवारी हो। हाँ। हाँ। अउ कुछ बोलना चाहत है? शर्मा गे, काबर कि बहुत ज्यादा शर्माथे। तो आज मोर बर्थडे हरे अउ डामेन विश करे बर आए मोला, तो मैं हा वो जो वायरल गीत रहिस ना बेंदरा रे, ये मोर बेंदरा ऐसे कुछ हरे, तेला सुना देते कहत रहे हूँ। भाभी आ गई। तो का होता गा? ले तो। बेंदरा रे, हे रे बेंदरा, चना गेहूं ल झन खाबे ना, हाँ रे धनिया ल तैं झन खाबे ना। मेहनत ले बोए हवन, पानी पलोए हवन, रौंदन तैं झन मताबे ना। बेंदरा रे, हे रे बेंदरा, चना गेहूं ल झन खाबे ना। तो संगवारी हो, ये हरे ओकर गायक, मेन गायक, अउ एकरे गीत हरे वायरल होए, बाकी का करबे, एकर नाम नहीं है ओमे। अइसने गा के स्टेटस डाले रहिसे, एक स्टेटस ले दो, दो ले तीन, चार, पाँच, ऐसे होत होत पूरा वायरल हो गई वीडियो हा। अउ गवैया भोंदू हो गए। हाँ, गवैया भोंदू हो गए, दूसरा नाम कमा दिस। तो आज देख लो हमारे चैनल के माध्यम से और वीडियो के माध्यम। हाँ, पहले तो बाबा जी बन गे रहिसे, बहुत बड़े बड़े दाढ़ी बढ़ा डरे रहिसे, लेकिन अब दाढ़ी वाढ़ी सब कटवा डरिस, पहचान नहीं आत हे। ज्यादा नहीं करी। तो संगवारी हो, बैठे हो, अभी मोला बहुत असकट लगत हे। आज नहाए भी नहीं हो, फुसुर फुसुर पानी भी गिरत हे। पानी एदे कर गिरत, लेकिन दिखत नहीं है, फुसुर फुसुर है। और आज स्पेशल रूप से गेहूं पिसान के चीला बनत हे हमर घर। तो पहली तो खेत में चढ़ाए बर जाबो चीला ला, काबर कि आज इतवारी तिहार ला लास्ट मानत हे, ओकर बाद सोमवारी तिहार मानही। तो चीला ह लहुटत नहीं है कहाँ से, दिखात हूँ आप मन ला। नोनी बनात हे चीला। एक ठन बने हे दे, दर्दीला हे हुआ, दर्दनाक। ये दे, एक तवाई में। ओह, गहूं पिसान ओकर भराए हे, अउ चीला ले देख पलटे हे।